केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विन वैष्णवनी सुरत जिल्हा मुलाकार સુરત જિલ્લામાં કેન્દ્રીય રેલવે મંત્રી અશ્વિની વૈષ્ણવે ઓલપાડ તાલુકાના કીમ ખાતે સ્થિત બુલેટ ટ્રેન પ્રોજેક્ટના મેન્યુફેક્ચરિંગ કે ફેક્ટરીની મુલાકાત લીધી આ ફેક્ટરીમાં બુલેટ ટ્રેન માટે આધુનિક ટેક્સ સ્લેબ બનાવવામાં આવે છે જે જાપાનીઝ ટેકનોલોજી અને સ્ટેન્ડર્ડ મુજબ તૈયાર કરવામાં આવે છે રેલવે મંત્રીએ ફેક્ટરીમાં ચાલી રહેલી કામગીરીનું નિરીક્ષણ કર્યું અને કામકાજની પ્રગતિ અંગે માહિતી મેળવી તેમણે ત્યાં કામ કરતા કારીગરો સાથે પણ સંવાદ કર્યો અને તેમની મહેનતની પ્રશંસા કરી

ट्रैक की बनती है वो एक बहुत ही इम्पोर्टेंट कंपोनेंट होता है पूरे प्रोजेक्ट का इसीलिए एक हाईली स्पेशलाइज्ड फैक्ट्री बनाई गई है ट्रैक के स्लैब के लिए ये स्लैब जापनीज स्टैंडर्ड से बनते हैं जापान की जो टेक्नोलॉजी उसके हिसाब से बनते हैं और एकदम प्रिसीजन इसमें सारा मेजरमेंट होता है अब इस ट्रैक स्लैब के ऊपर ही सीधा पटरी फिक्स हो जाती है इसमें स्लीपर अलग से नहीं लगते हैं ये बुलेट ट्रेन के कंस्ट्रक्शन की टेक्नोलॉजी है तो यहाँ पर गुजरात में सूरत के पास में किम में अपने देश की सबसे बड़ी ट्रैक स्लैब फैक्ट्री और आज की तारीख में दुनिया की सबसे बड़ी ट्रैक स्लेब फैक्ट्रीज में से एक ये फैक्ट्री है और बहुत अभी पूरा सारा काम देखा जो हमारे कारीगर यहाँ पे काम कर रहे हैं उनके स्किल लेवल बहुत हाई है जो मेजरमेंट और कंप्लीट uh, वैलिडेशन कर रहे हैं टेस्ट और चेक कर रहे हैं उनका भी स्किल लेवल बहुत हाई है बहुत अच्छे स्टैंडर्ड्स मेंटेन किए हुए हैं जो जितने इक्विपमेंट आए हैं शुरू शुरू में जापान से आए थे उसके बाद में भारत में ही इक्विपमेंट बनने चालू हो गए तो इसका एक अच्छा देश में में आने वाले समय में जो कंस्ट्रक्शन के प्रोजेक्ट्स होंगे उसमें भी इस प्रोजेक्ट के अनुभव का लाभ मिलेगा धन्यवाद कैमरा मैन सैनिल विशाल छेठा मानव प्रभा सूरत અમારા વિડિયોની ની નવી નવી અપડેટ મેળવવા માટે સબસ્ક્રાઈબ કરો માનવ પ્રભા ન્યુઝ ચેનલ ને આઇકન ક્લિક કરો લેટેસ્ટ વિડીયો સૌથી પહેલા મેળવવા માટે